नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. प्रधानमंत्री उज्ज्वल गॅस योजनेमार्फत 45 कुटुंबांक गॅस योजनेचो लाभ 1 हप्त्या भितर कनेक्शन दितले. अंकोला. प्रधानमंत्री उज्ज्वल गॅस योजनेमार्फत अंकोला तालुक्याच्या बेळसे ग्रामपंचायत व्याप्तीच्या सुमार 45 कुटुंबांक या गॅस योजनेची नोंदणी करून गॅस सिलेंडर संपर्क खातीर 1 हप्त्या भितर बेळसे ग्रामपंचायत सभाभवनात वितरण करतले अशे इंडियन गॅस व्यवस्थापकान सांगले. तेमी ग्रामपंचायत सभाभवनात या योजनेचो नोंदणी शुभारंभ कार्यक्रमात उलयताले. या वेळार बेळसे ग्रामपंचायत अध्यक्ष श्रीमती शोभा बिरण्णा नायक हेमी अध्यक्षपदार आशिल्ले. विकसित भारत संकल्प यात्रेचे संचालक राजेंद्र भी नायक, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती महादेवी अमसे गौडा, इंडियन गॅस मॅनेजर मंजुनाथ शेट्टी, कर्मचारी देविन शेट्टी, महालक्ष्मी नायक, स्वाती नायक, गावचे ज्येष्ठ बिरण्णा बोम्मಯ್ಯ नायक तसेच फलानुभवी हजर आशिल्ले. प्रधानमंत्री उज्ज्वल गॅस योजನೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 11-12 ಕೋಟಿ ಕುಟುಂಬಗಳಿಗೆ ಜನರಿಗಳ ಕುಟುಂಬಗಳಿಗೆ ಇವತ್ತು ಈ ಗ್ಯಾಸ್ ಕನೆಕ್ಷನ್ ಅನ್ನ ಮೋದಿಜಿಯವರು ಕೊಡುವಂತ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೆ ಇವತ್ತು ವ್ಯವಸ್ಥೆ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ತಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ನಾವು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನಾವು ಒಲೆ ಉಳಿಸುವಾಗ ಹಿಂದೆ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿಗೆ ಉರಿಸ್ತದೆ. ನಾವು ಹುಟ್ಟುವಾಗ ಗ್ಯಾಸ್ ಅಲ್ಲಿ ಬಂದವರಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲೂ ಒಲೆ ಉರಿಸುವಾಗ ಕಟ್ಟಿಗೆ ಉರಿಸ್ತದೆ ಆಗಿತ್ತು. ಆದ್ರೆ ತಾವೆಲ್ಲ ಹಿಂದೆ ಬೆಟ್ಟ ಗುಡ್ಡಗಳಿಗೆ ಹೋಗಿ ಕಟ್ಟಿಗೆ ತರುವುದು, ಈ ಅರಣ್ಯ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಂದ ಫಾರೆಸ್ಟ್ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಂದ ತೊಂದರೆ ಆಗುವುದು, ಇವೆಲ್ಲ ಮತ್ತೆ ಇವತ್ತು ಕಟ್ಟಿಗೆನೂ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂತ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ಅದನ್ನ ಮನಗಂಡು 2014ರಲ್ಲಿ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲ ಬಾರಿಗೆ ಅವರು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ, ದೇಶದ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳಾದಾಗ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲು ಮಾಡಿದಂತ ಕೆಲಸ ಅಂದ್ರೆ ಉಜ್ವಲ ಗ್ಯಾಸ್ ಯೋಜನೆ. ಮಹಿಳೆಯರ ಒಂದು ಕಷ್ಟವನ್ನ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಅವರಿಗೆ ಯಾವತ್ತೂ ತೊಂದರೆ ಆಗಬಾರದು, ಮತ್ತೆ ಅವರಿಗೆ ಈ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ಸಿಗ್ಬೇಕನ್ನೋ ಮನದಟ್ಟು ಮಾಡಿ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಇವತ್ತು 12 ಕೋಟಿ ಕುಟುಂಬಗಳಿಗೂ ಹೆಚ್ಚು ಈ ಒಂದು ಯೋಜನೆ ಸಿಕ್ಕಿದೆ, ಪ್ರಯೋಜನ ಆಗಿದೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. होन्नावर कर्की राष्ट्रीय महामार्गार 8 फुटाचो मावंडळ सर्पमित्र नागराज शेट्टी हेमी सुरक्षित धरून रानात सोडलो. होन्नावर. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर तालुक्याच्या कर्की ग्रामाच्या राष्ट्रीय महामार्ग 66 श्री चंद्रकेशव देवस्थाना लागीं सुमार 8 फुटापेक्षा जास्त लांबीचो एक मावंडळ रात्रीन दिशिल्ल्यान स्थानिकान प्राणीमित्र श्री नागराज शेट्टी हांकां माहिती दिवन नागराज हेमी घटनास्थळार येवन त्या मावंडळाक सुरक्षीत धरून रानात सोडलो. सध्या या भागात असले मावंडळ जास्त नजरे पडतात. इतलेच न्ही तर रस्तो पार करताना हे मावंडळ वाहना पोंदात पडणं, मृत जाल्ली घटना हेच पयलीं या भागात घडिल्ली आसात. म्हण रान खात्यान असले प्राण्याची रस्त्यार न येवची हेची बंदोबस्त करची गरज आसा अशें सार्वजनिकांनी म्हणणे आसा. कारवारच्या बेणगात श्री नागब्रह्म चौडेश्वरी प्रतिष्ठापना कार्यक्रमानिमित्तान ज्येष्ठ कलाकाराक सन्मान. कारवार तालुक्याच्या बेणगा ब्राह्मणवाडा हिंगा नूतन श्री नागब्रह्म आणि चौडेश्वरी देवील्या प्रतिष्ठापना कार्यक्रमानिमित्तान
यक्षगान आणि नाट्यकला सेवा आणि इतर गणनीय सेवा केल्या गण्य व्यक्तीक NSS कन्स्ट्रक्शनचे मालक नागेंद्र सीताराम नाईक हेमगेल्या कुटुंबियाकडच्यान सुमार बऱ्याच कलाकाराक सन्मानित केले। सन्मानितांपैकी ज्येष्ठ रंगभूमी कलाकार उमेश टी अंचेकर, सिद्धा आर गौडा, सुरेश वाय माळसेकर, मारुती पाटील, जंगा के गुंगी, गजानन शिरोडकर, किशोर कामत, रामदास तांडेल, बीबी नाईक, मोहन टी माळसेकर, अशोक माळसेकर, सुनील जे माळसेकर, समाजसेवक राजेंद्र अंचेकर, यक्षगानचे मालक रणजित शेट्टी हेमका सन्मानित केले। या वेळार आयोजक नागेंद्र सिंह नाईक हेमी सांगले की या भागाच्या कलाकाराक सन्मान करची आपल्या बाप्पायली इच्छा असून तेमगेली इच्छा आपण ही पूर्ण केल्ली आसा असे सांगले। आपल्या या धार्मिक सेवेत ज्या ज्या व्यक्तीन प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार केला तेमगेलो आपण ऋणी असा अशी त्यांनी भावना व्यक्त केली। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कला सम्राट प्रशस्ती विजेते नागेंद्र यू अंचेकर हेमी केले। त्यानंतर रमेश भंडारी आणि शंकर निलकोड उडपी हेमगेलो चंद्रहास चरित्र हो यक्षगान सादर करून प्रेक्षकाक मनसोक्त आनंद दिलो असे प्रसार माध्यमाक श्री नागब्रह्म चौडेश्वरी देवस्थान कमिटीतर्फेन कळयला। शिरसीच्या शालमला न्हंयेत 5 जणांलो बोड मृत्यू। शिरसी तालुक्याच्या शालमला न्हंयेच्या व्हांवच्या उदकात उतरिल्ले 5 जण बोड मरण पाविल्ली घटना घडली। शालमला न्हंयेच्या बैरंबेच्या नूतनगुंडीत पोवूक म्हूण न्हंयेत उतरिल्ल्या 5 जण युवकान आपलो जीव गमयलो। रामनबैल निवासी मौलाना अहमद सलीम कलील रहमान 44 वर्ष, नादिया नूर अहमद शेख 20 वर्ष, विद्यार्थी अमर सिद्दीक आणि नबील नूर अहमद शेख 22 वर्षा, कस्तुरबा नगरचे विद्यार्थी मिसबा तबसूम 21 वर्षा हेमी मृत व्यक्ती। घटनास्थळार शिरसी ग्रामीण ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि अग्निशामक दळाचे कर्मचारी हजर राहून पुढील तपास करतील आसात असे प्रसार माध्यमाक कळयला। फोन कर रहे हाँ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।